आज हे कार्यक्रम दिने मारुती साहेब। वा, वा। ओनच के मेले। ई जन्म बार बार कोनी मळे आलो। मळेनी, मळेनी। आणि उपकार हो याडी रोज छ। छ, छ, छ। पछ ये राक्षस कुळेन जन्म देताणी। वा रे वा। पछ वो याडीरो काई तो उपकार वेणू काई वो राक्षस ऊपर। हा, वेणू, वेणू। से वेळेन। हा। ई विद्युत केश नामेरो छोरा। वा रे वा। संध्या देवीर बेटी सालकंटक कटेती वया किदो। हाव नी। जना ई सालकंटक कटे काई आसाती वेगी जना ये गर्भेन काढताणीन वो मंदराचलेर गवीर माई बगागी। बगागी, बगागी। जना वतेन शिवशक्ती प्रयाण कर रहे थे। हाव, हाव। जना काई क लागो। ई बहुतेक बेटा चळचळ कररो छ, ई राक्षस कुळेरो वेणू क लागो। वा, वा। ए हुते खमतच बलवान वेजाणू केताणीन। वा। ओर जकोणी आशीर्वाद दिने, जना राक्षस कुळेर माई प्रत्येक बेटा हुवो जकोणी हुते खमतच बलवान वेजाव। वा रे वा। पछ ऊज बेटा सुकेश वे। हे? सुकेश आंग ग्रामीण केताणीन एक गंधर्वेर जो बेटी वे थी, हा। देवातिथी नामेर छोरी ती वया किदो, आंग माली, सुमाली, माल्यवंत ये तीन बेट बेटा हुए। हुए, हुए, हुए। करण कछ? काई के मेले? तो एक कुण बणायो बंगला, ए बंगला, अरे। वा, वा। कुण बणाये बंगला एन रंगला। हा, हा। 3.5 हातेरो। वा रे वा। ई काई कासेरो, काई मासेरो, याडी बापे हातेरो। अच्छा, अच्छा, अच्छा। ई बंगला अनमोलेरो र। हाव नी। कुणसो बंगला केरो छी तू? ई काई भंदो बंगला? ए, वो बंगला कोनी केरो म, ई देखी 3.5 हातेरो बंगला छ। हा, देखो। हे कुण बणायो बंगला। ई बार बार कोनी मळ्याळो भिया। हा। जन्म देताणी कष्ट करताणी सोनेरो कोळ तोडन आपण मुंडे खरा मेल। खराई, खराई। याडी बापेरो उपकार। घणो मोटो। आपणेन फिटेवाळो छेनी। हा। जो याडी बापेर उपकार फेडू केताणी ई बेटा जकोणी। कुण? ए सुकेशेन आंग तीन बेट बेटा वे, माली, सुमाली, माल्यवंत। वा रे वा। माल्यवंतेन। हा। येन जकोणी नर्मदे केताणीन एक गंधर्वेर बेटी माल्यवंती नामेर छोरी ती। वया। जो काई वया किदो। वा, वा। आंग येनुन कुण कुण जन्मेवाळ छ। देख, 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 देख। ए वाया वतावे। आंग काई दन जारे। वा, वा। येनु ना। देखो, येनु ना प्रहस्त अकंपन विकट काल कटकट दुर्मुख। हा, हा, हा। विरूपाक्ष। वा रे वा। सो बेट बेटा आणि अनल नामेर एक जोखणी बेटी हुई छ। हुई रे हुई। एक तरा बेटा रे बाबू होना झाला माझा। दो बेटा एक बेटी झाला मेरा। दुर्मुख, वज्रमुष्टि, विरूपाक्ष, सुपार्श्व आणि ई अनले नामेर छोरी हुई। हा, हा। येनून पछ ये छो बेटा न एक छोरी येनूर पेटेती हुई। वा रे वा। आंग। काय आले? ए सुमाली नामेरो छोरा वातार। हा, वंदाड सुमाली छोरारो वाया। हेरो। ए सुमाली छोरारो वाया जो कोणी केतुमती नामेर छोरीती वाया वेछ। वा, वा, वा। येनू ना। हा। येनून कतरा बेट बेटा हुये। कतरा हुये। आणि कतरी छोरियो हुई। देख, देख, देख। ए कतरा बेटा रे बाबू, वो ना जाला। हा। आज तू बरे काई वायात करावून केची छिजापरेन जणा दुसरो काई कोनी केरो छी का? कोनी केणू, केणू। काई केची? हाव नी। जेतीज कुछु याडी बापेर सेवा करल। याडी बापेर सेवा किदे का तो तमेर बाटी घाले नी सांज घरे में। का? का घाले नी? तांडरी सेवा करो नी। तांडरी हुनु? हा वा। कोनी मामा, याडी बापेर सेवा कर्या। ई वाया किदो कोणती है, परवाती ड्युटीन जावनी केरो छी। ड्युटीन कोनी रे, याडी बापे धन दौलत पिसा टका सोनो चांदी सेज मळ जाय। पण तांडरी मळे नी करे, म केरो छी। याडी बाप मळे नी, याडी बाप। तांडरी मळे नी। तांडरी मळे नी? हा, हा। तांडरी मळ जाव रे, याडी बाप मळे नी। पण तांडरी मळे नी रे, याडी बाप मळ जाय पण। थांब कुछु तो नांगेशी कुछु। वा, वा। एवढी जो खणी। काय आहे गं? आज जन्म देताणी न। वया नत्रा कराय बेट बेटा न। हाव नी। आंग येनूर पेटेती 10 बेट बेटा। आणि चार छोरी होई। हे होय, होय। हा। हाव नी, होई नी। हाव कोनी, चार छोरी होई, राका पृष्ठोत्कट, राका पृष्ठोत्कट, हा। हा। कैकसी आणि कुंभनसी ये चार छोरी होई। वा रे वा। आणि 10 बेट बेटा। हा। प्रहस्त, कंपन, विकट, कालकटकट, धूमाक्ष, दंड, सुपार्श्व, प्रगस्त। वा रे वा। असे ये 10 बेट बेटा आणि चार छोरीरो जन्म हो। जन्म वेछ। वा रे वा। आंग जो कोणी। काय आहे गो? आंग जो कोणी माली छोरारो वाया। वा रे वा, वटाटी सारी रात बरे वायाच कराव। तार ब्यान तू। कोनी रे, वाया बी करानी, वाया नात्रा बना वायारच बेट बेटा वे जाय केची का? हाव नी, तम केरे छो नी, याडी बापेर सेवा कर रो कच, वाया काई कारण करो छो तम? वायाच करे। याडी बाप ये जन्म दिने जो कोणी हीरा मोती छ। तांडरी म्हणून काई जन्म कोनी दिने म्हणून काई वो कती पाळा छे, माटा पडती। कोनी, कोनी। वा, वा। सोनो चांदी पिसा टका सेज मळ जावा। पण तू बेटे जे कोणी छे ना। वो बेटे जे कोण पूछो, तांडरी म्हणून वात न सांभळे तो बरबादी बाटीच घाले नी। तातो पाणी मळे नी, शिळे पाणी रेणू लागत माथे पर। हाव भ्या। हाव। कोनी बा? हा। मग याडी बापेर सेवा किदो तोच मन बाटी घालत। हा, तार ब्यान तू करो, हम तांडरी सेवा कराचा, हमें बाटी मळत, तातो पाणी मळत, तम शिळे पाणी करो। शाबास गबरू, येनच कर दे। हाव नी, मग करत ताणी चाल रो। पछ वात बरोबर छ, तार तांडरी सेवा करणू के। हाव, करणच। देखो, वाया करा ते कोनी जना। हा। तार सरीको वेतो नी रेवू। हाव नी। मार सरीकोज रच वाया कर्या। याडी बापेर सेवा किदो। याडी बाप। तांडरी डिगऱ्या जेर पच तांडरीन कांदे पर पाळेन मा बापेन चलान जावाळो ऊ कसे को वेणो? ऊ काशी निकळो जण मार सरीकोज भादर। मार सरीको देखो, ई बराबर विरोध होती। हाव नी, तांडरीन पाळेन काशी निकळचू। तम याडी बापेन पाळो। याडी बापेन पाडे तो धर्म लागत रे, याडी बापेन ये जन्म दिने जो कोणी हीरा छ। याडी बापेन तम पाडो हम। हे सोनो मारा जाय भिया चांदी मारा जाय। हे सोनो मारा जाय भिया चांदी मारा जाय। सोने मारा जाय। सोनो मळ जाय भिया, चांदी मळ जाय रे। वा रे वा, वा, वा। कोनी मळ सजन याडी बाप। छोरा अब तोही निंदेती जाग। छोरा अब तोही निंदेती जाग। वा रे वा। ए चौरे रे, ए बाबू, हे नी राजा। ए राजा, हा, सोनो मळ जाय भिया, चांदी मळ जाय रे। वा रे वा। कोनी मळ सजन याडी बाप। छोरा अब तोही निंदेती। का केरो तू भिया? हा। रजे लगा देखो, कोई के कुछ नौकरदार। हा, हा। मारो बायास बापेन के। वा रे वा। पछ देखो कत्ताई भिया। हा। बाप जन्म दिने। वा, वा। न शिकाय तो ऊ साहेब याळो तो काई? याळो तो कोनी। देखो माय बाप। हा। आज ई करणी छ। हा वा। जसे आपण करा छा, जैसी करणी वैसी भरणी। अतच फेर जाय तो पेना केते ते बाप दादा किदो तो बेटा फेरणू के। फेरणू, फेरणू के। छेनी अबे छेनी, अतच करेरो ये हाते पर अतच, अतच पेपर लकेरो, अतच चेक वे जाव, कतरा मार्क्स लीधे आपण, कतरा कदुणे, अतच मालम वे जाव। वा रे वा। ई असो ही बात छ। हा, हा। हे सारू। काई एगो एकदम। काई तो किदे। कतो। तो दान धर्म करते जमा। दान धर्म। काई तो आचो करते जमा। हा। अगर आपणेती आचो ना हो तो गपतो ही बेजा, पण एकादीर मांदो वेदा मामा। हाव नी, हाव। एरी मांदो वेदेर छे। हा, केतु केतु में एक बात हरदारी का केरो छु मा, जैसी करणी वैसी भरणी के। हा। हमार भिया केजू एक डोकरा डोकरी एकलोज बेठा र। हा। ओन असं साली शिकाय। शिकाय, शिकाय। IAS pass वेगो, KAS pass वेगो, DCर नोकरी आई। आई, आई। बस DCर नोकरी थोडा है, नानक्याचा तांडेम रछ। रेनी, रेनी। रेनी, पुना सरीक मोठे जिल्हार माई DC वेगो। वेगो, वेगो। पछ मार बेटा DC वेगो, करी याडी बापेन। हा। याडी बापेन आनंद वेगो। आनंद वेगो। पछ DC साहेबेर गोणी कतो काई नानकी रच काई भिया? घण दांडगी होई भी। मोठे खानदानेर आज सीख मेली जुगणी छोरीन देखन वाया कराय। कराय। घण ज्ञानेती सांभळो, म तमाती घणो नानक्या छु, फिर भी हमार कन सदोगणी वाते केजा माछा। वा रे वा। पुराण पोथी चालतेच रछ। हट। ये नाचेती, कुदेती सेज ज्ञान कोनी मळ, वा। थोडा थोडा काई तो केजा माछा। अगर तम केरे हो ये हमने सीख देता भी वो करच काई के। वा रे वा। हमार तत्व नेम एकच भजन करेरो। मैं एक छोटा मोटा एक नानकीस नोकरी करू छु। वा वा। फिर भी समाजेरे प्रबोधन का करणु भा कती मार गोरमाटी। अब ये केरे जोकणी वाते, कोई एकाद मार भाई मा बापेन छोड़न दुसरी उडी जामे लेणो। वा वा। कोई मार बोडी एकाद साससरेन छोड़न नाळी रेमे लेणो। वा रे वा। एकच कोई आन भळगे। कतो। कतो जीवना सार्थक वेणो। वा रे वा। तो दाड़ा। काय वेगो? बेटान पछ आचे घराणे छोरी देखतानी वाया कराय। कराय। आंग जातू जातू माई दन घटगे, नानक्या सो बेटा हुईगो। वेगो। पछ पुनासरी गामेम रन तांडे माई डोकरी डोकरान छोड देन जामेलो बेटा एक दन। काय वेगो? एक दन जो कोनी डोकरीना पछ वयस वेगी, घटतू घटतू जावो जो याडी मरण वेगो याडीरो। हाव। से मुतमटी कर देताणीन। अब एकले डोकरान बापेन त काई छोडू केताणीन। वंदाळ शेरेम लेन चलो गो। डीसी वेतो जो कोनी बेटा शेर गामेम पुनारे माई पुनाना सोबत लेरेन चलो गो। वा वा। देखो भिया, बोडी डीसी साहेबेर गोणी कतो हाय फाय बा। हाव। सारी जिल्ला ओर हाते माई। वा रे वा। पछ धणीर हातेम जिल्ला रे तो तांडरीर हातेम रिये कोनी भिया। रच नी रच। हा। ओरांग जे सारो। ओरांग ओनुरो आधार चालच। ओनुरो आधार चालच। हाव नी। जू थोडसे एकदा डोकरार हात पग चाले लगा दिटी बोडी। हा। आंग जो कोनी, पछ वयस घटतू जाव जू डोक डोकरा खायरो, थुकेरो, थाळी टामेम धोयरो करे लगो। वा रे वा। पछ आंग जो कोनी बोडी, सीख मेली जो कोनी बोडी विचार किदी कतराक लागो ये डोकरा थाळी ठाम धोऊ मा। मार हाती कटाळो आगो। कटाळो आगो केताणीन वंदा डीसी साहेबेन कच, डीसी साहेब। हा। देख लागो आज निर्णय करले ये घरे माई तार बापेन तोय रकाड। नीतर मन तोय रकाड। डीसी साहेब विचार किदो। काई क लागो? वा वा। आज मार तांडरी हई के लगी, काई तोय वेगो या? हाव। काई छेनी क लागो, तार बाप त क लागो, हलस करे ये माई खावा थुक क लागो, कतराक धोऊ म थाळी टाम। हाव, हाव, मन काई जमेवाळो छेनी। जना डीसी साहेबेन कोडो पडगो, काई जलम देमालो जो बापेन बाहर काढू। काई 100 वरस उंबर काढ्याळ राणीन बाहर काढू। 100 वरस मार साथ रेन मार बेट बेटान पोसेवाळ मार राणीन बाहर काढू। वा रे वा। असो विचार आहे डीसी साहेबेन, मार बापेर थाळी ठाम धोरो तो तांडरीन क लागो कटाळो आरो छ। वा रे वा। पछ डीसी साहेब कतो काई पिसा कम काई भाव वरकन विचार किदो, मार तांडरीन क लागो एक विचार कू केताणीन। वा वा। उंदाड़ा जाताणीन कच राणी। एक। देख लागो, ए घरे माईती तू भी जो मत। मार बाप भी जाईनी। मार बापेन भी मेला मत क लागो। वा वा। कस। काई डीसी साहेब असो काई विचार किदो छी क लागो तू? वा वा। मार बापेर थाळी ठाम धोयरो तो तोन कटाळो आरो छ क लागो। हा वा। जना काई किदो विचार? देख। देख क लागो ठिकरी रांडीर चिप्पा काई रच, काई कचो? मडका ऊपर ढाकेरो। हा, चिप्पा। देख क लागो ठिकरी रांडीर चिप्पा लावूं छु। वा वा। मार बापेन बाटी घाल दा। हा वा। खाल जना क लागो, भार बगा नाक तार हात भी होलस वेनी। हा। अन तू क लागो तो थाळी ठाम धोयर भी लागेनी। वा रे वा, करन। जना देखला हासन की सीख मेली जो कोनी बोडी, वा वा रे डीसी साहेब क लागो, अतरा मातोच के ना डीसी एमएलओ। हा, हा। देखो, का केरो छु डीसी साहेब। हा। रेता रेता बापेन चिप्पाम बाटी घालारे छा। हा नी। वंदाड़ा मान लीधी छ। वा। दाडी पछ नानक्या सो बेटा वेतो तो कोनी एसे वाते सांभळतो तो। सांभळतो तो। पछ ऊ काई वराडी बाटी घाल दे, ऊ चिप्पार माई घाल दे, जो कोनी कोळ तोड तोडन, तोड तोडन डोकरार मुंडेम घाल। घाल। दादा, दादा, खो, खो केताणी। वा रे वा। पछ एक दन दितवारे र, डीसी साहेबेन सुटी र। वा रे वा। डीसी साहेब घरेम दर्शन देखो तो, बरे कत देखो तो चिप्पा चिप्पा भरे भरे घरे माई। थप्पी लगरी। थप्पी लगरी जना राणीन कच निया। आओ। मार बाप खाल जना तोन एन तो भार बगा केचुन अतका गोळा कर मेली छी क लागो। तू तो घरेरे माई थप्पी मार मेली छी। जना देखलो जैसी करणी वैसी भरणी का केचु मा। वा वा। नानक्या सो बेटा केरो डीसी साहेब। काई केरो दे? ए बा। आओ। मार दादी दादा कतरा पिसा खर्च करन तोन साली शिकायत करे बा। हाव। अन तू डीसी वेगो छी बा, घणो हुशियार छी, डीसी नोकरी लागीस तो लाख 1.5 लाख पगार छ क लागो। वा रे वा। पण म आंग तार अतरा हुशियार निकळू छु क निकळू नी को बा। हाव, हाव। मन कुणसी नोकरी लागच क लागे नी को बा। हट। जे सारू बुढ़ापणेम तोन आंगे चिप्पा वेजा केन गोळा करन मेल मेलो छु कच। वा, वा, वा। एनच कच भिया, जैसी करणी वैसी भरणी। अब आपण मा बापेन चिपाम खराय तो आंग बेटा आपणे खरावत के जो बड़ी बात छ। छ, छ। काई का? सेवा करो रे, सेवा करो रे, यारी बापेरो सेवा करो रे। सेवा करला याडी बापेर। वा, वा। केताणीन। हा, वा। आजो याडी बापेर पुण्याई री। कतो? ओ कुणसी बी सागर तेर जामाचा। हा, हा। रजे लगा सेवा करली दे याडी बापेर कतो आपण वेल आकाशे उगना फेलच। Fail, fail. आणि याडी बापेर श्राप लागी वंदाड आपण नसबटी वेजावच। जे सारू काई कछ? काई के मेले? पेनार जमानेर मार बेटी जोणी काकी दादी। हा, हा। भजनेर कोडेर माई एक एक खबर केगी। केगी, केगी। काई केगी? काई केगी देख। बाई काळी पीळी चाला कोडी रे, ए बाई आवे दारूचा। बाई काळी पीळी चाला कोडी रे, ए बाई आवे दारूचा। देखो पेनार काकी की। वा, वा। बाई काळी पिळी चलकोडी है। भाणिया हेतडू छ। बाई भाणिया वेतडू छ। हा, हा। देखो भाणियान वेतडू करगी डोकरी। करगी, करगी। अजी कच बाई भाणिया वेतडू छ। साळिया लेरिया छ। साळिया लेरिया छ करगी याडी। हट। पछ ऊ कसेक डोकरी रो। देख, देख। भाणिया वेतडू कच कोनी काई छ। अरे वा। देखो साळ्यान लेरिया केगी। केगी। अशी अशी वाते समाजेर माई छोडगी याडी। हा, हा। करताणीन। हा, करताणीन भजनेन वेळा वे जावा। हा। आंगे जो घणी। काई काई वेळोच केते जमा, आंगेर भजन करी। जल्दी। चान्स देते जमा केताणीन बोल चलो। जागी। अरे रूपा चव्हाण महाराज। हॅलो, शंकर चव्हाण, यादीने जल्दी तयार करपा करणो।